नमस्ते प्रणाम। हम सबके छोट भाई बनी अनुज हिरान। तो कैसन बने रहो सब। उम्मीद करता कि भाई हमारे सबके बढ़िया हो, ठीक बा। और AP9 भोजपुरी चैनल में रहो सबके स्वागत बा। और जैसे भाई चैनल पर नए हुई सब्सक्राइब कर ली ताकि जब वीडियो बनाई तो जाके पास वीडियो हमारे पहुंच जाए। तो आज अपना बहुत खुशी के दिन बा, हमार बहुत खुशी के दिन भाई लोग। 15 मार्च बहुत खुशी के दिन बा। अपन सरकार के जन्मदिन है, ट्रेंडिंग स्टार हिट मशीन के, ठीक बा। ट्रेंडिंग स्टार के जन्मदिन है तो सब बधाई दी जाए ट्रेंडिंग स्टार खेसारी भैया के, मतलब कि एकदम सगरी छा जा, ठीक बा। आ सबके भाई हमारा स्टोरी लगाई जा भर भर के, फेसबुक इंस्टा यूट्यूब सगरी जौन जौन ऐप चलावती जा सब पर एकदम खाली सगर लोग चाहिए खेसारी भैया ट्रेंडिंग स्टार। इतना मतलब दिल आज खुश बा, इतना भाई गोद बा दिल हमार। खेसारी भैया के फैन बहुत जगह साड़ी उड़ी बटाई बा, मतलब लैपटॉप बटाई बा, बहुत जगह भैया बटले बड़न, ठीक बा। तो प्यार से बाद इतना दी जाए, एक तरफा मोहब्बत करी जाए, एक तरफा मोहब्बत भाई हमार। देख लीजिए भैया की टीम जाके साड़ी बटले बड़न का भैया की टीम देखा तो जानू। तो बहुत ऐसे बताइए भाई हमारे खेसारी भैया के हिट मशीन के अपना मतलब ट्रेंडिंग स्टार भैया अपना टीम द्वारा भेज दिल बड़न सबके उनके बाटे खातिर साड़ी वाड़ी सगर, मतलब जवन जवन जरूरत बा भाई हमारे सबके उनके गाँव में पहुँचा था, ठीक बा। ट्रेंडिंग स्टार खेसारी भैया कौन नेता विधायक ना हो, लेकिन नेता विधायक ले बढ़ के बवन, ठीक बा। तो बहुत मदद कर बड़न अपन भाई, ठीक बा भाई। ऐसे प्यार मोहब्बत इतना एक तरफा करे जाए, एकदम एक तरफा कि आवे वाला समय में हर एक गाँव में अपन सरकार सब चीज बांटत रह, ठीक बा। ऐसा भाई दिल एकदम हुक जाता देखला के बाद हमारा एकदम भाई दिल गर्व से चौड़ा हो जाता हमारा भैया अपन मतलब बटले बड़न, ठीक बा। अपने जन्मदिन पर मतलब इतना खुशी ऐसे भाई की सबके ऊपर लगी नहीं, जितना हमारे सिंगर भाई बड़न जो वीडियो देख रहा बा इतना भाई कर दे बजा तो बिहार तो एकदम आगे में है, इतना भागी भोजपुरी इंडस्ट्री इतना भागी भाई हमार सपोर्ट ऐसे बनल रही जा अपन, ठीक बा। अपन ट्रेंडिंग स्टार खेसारी भैया के मदद हर एक दिन करत रह, ठीक बा। इतना सपोर्ट कर जा खुल के सपोर्ट। और पर साल भी बटले रहन साइकिल वाइकिल बहुत चीज बटले रहन कम्बल उमल अपना जन्मदिन पर। लेकिन ये हमारा खुशी की बात बाकी भैया साड़ी उड़ी बांट दिल बड़न और हर स्कूल में पहुंचावत हवन इलेक्ट्रिक बोर्ड, ठीक बा। पढ़े खातिर लगा सुविधा खातिर, मतलब कोनो बिहार सरकार तो ना होनी बाकी बिहार सरकार ले बहुत बढ़ के बवन अपन प्रधानमंत्री के लायक बड़न, ठीक बा। तो रोज सबके कह रहा है अपने ट्रेंडिंग स्टार खेसारी भैया के जन्मदिन पर एकदम बधाई भैया देवे के चाहिए, ठीक बा। सबके भाई हमारे हाथ जोड़ के कहते, ठीक बा। अपन ट्रेंडिंग स्टार के इतना सपोर्ट कर जाए खेसारी भैया के, मतलब कि एकदम जो चीज में खड़ा होकर एकदम जीत के आवस, ठीक बा। और विजयी बनावस, ठीक बा। भैया हमार सपोर्ट करी जा अपन ट्रेंडिंग स्टार खेसारी भैया के। और सब वीडियो देखला के बाद एकदम दिल हमारा इतना गदगद हो गया, खुश हो गया, इतना भाई हमार अपन ट्रेंडिंग स्टार खेसारी भैया के जन्मदिन बा। जन्मदिन का हमारे दिन से बहुत मतलब ढेर सारी शुभकामनाएं है भैया हमारे, एकदम ढेर सारी शुभकामना बा अपन ट्रेंडिंग स्टार खेसारी भैया के, ठीक बा। हैप्पी बर्थडे खेसारी भैया हम एजे ले बोल देता नहीं, और जो भाई बोले चाहता कमेंट में कर दी अपन खेसारी भैया के हैप्पी बर्थडे, ठीक बा। आज के दिन खुशखबरी इतना बहुत मतलब कितना खुशखबरी बा अपन ट्रेंडिंग स्टार खेसारी भैया के जन्मदिन है। तो जन्मदिन के ढेर सारी बधाई एकदम भाई बहुत बधाई 30 गो आग लगाना, ठीक बा। अपन ट्रेंडिंग स्टार खेसारी भैया पर तो ऐसे फुल सपोर्ट कर रहे अपना खेसारी भैया के। और हैप्पी बर्थडे तो ऐसे बोल देवे के बाद सबके जा ना पाई बाकी स्टोरी लगा दीजा हैप्पी बर्थडे खेसारी भैया। उनकर टीम के एकदम भाई दिल से धन्यवाद बा कि हमार भैया बटोले बन हर एक जगह बहुत चीज, ठीक बा। अब हमने भी पहुंच नहीं किया बहुत यही से कुछ आवत नहीं के, ठीक बा। लेकिन इतना प्यार से बात दी जाए, इतना सपोर्ट करी जाए अपने खेसारी भैया के कि हर एक गाँव में भैया जास और पहुंचाओ, ठीक बा। एकदम प्यार मोहब्बत कर जाए, एक तरफा मोहब्बत अपना खेसारी भैया के भाई एकदम दिल हमारे इतना खुश हो गया देखला तो वीडियो हम कि साड़ी बटोले भवन हर एक गाँव में जाके बहुत गाँव में ऐसा बटोले भवन। अब एक दिन में कितना बटाओ, ठीक बा। नेता मंदिर तो ना होवन लेकिन इतना बहुत हमने खातिर कर दिल भवन भैया, इतना दिल खुश हो गया। हर एक स्कूल में इलेक्ट्रिक बोर्ड भाई लोग पहुंचावत हो अपन खेसारी भैया के टीम से, ठीक बा। तो इतना एक तरफा मोहब्बत कर जाए, इतना एक तरफा मोहब्बत हर एक गाँव में पहुंचावस, ठीक बा। भाई लोग इतना प्यार आशीर्वाद दी जा अपन खेसारी भैया के। जे खेसारी परिवार हुई सपोर्ट करी वीडियो के, ठीक बा। और चैनल के सब्सक्राइब कर ली, ठीक बा। तो चलता नहीं भाई मिलो फिर अगला वीडियो में और लेकर कुछ अलग अंदाज में और बताई हिट मशीन के कब आवत गाना, ठीक बा। चलता नहीं भाई जय भोजपुरिया समाज।